अरे कहाँ आ रहल बाड़े? आ जाई। ऊ देखा आ रहल बा। का फूल है, मन त करे जाके कर ली। ए बाड़ू रुका, का है तोहर नाम? नाम से तोहरा का मतलब? अरे बाड़ू काहे खिसिया रहल बा? हमार दिल तोहार पे आ गइल, नहीं तो सोचला। तोहार इतना ही दिलवा आ गइल तो जाके कोठे वाली से दिलवा साट ले, नहीं तो ई पंजा तोहार रुब्बा पे छप जाई। समझ गइलू? चलो दीदी। अरे बम वाली तो ऐसे ही चल दिली। अरे ये तो बड़ा कड़क है रे। चलो भाई चलो, नहीं तो बम फूट जाए तो हम दोनों मर जाए। ज्ञान भाई तोरा का बताई? सूर्या भाई सोतरानी से प्यार करता है। का बोले तारे? यकीन ना है तो चल के देख ला। ऐसा बात है तो हमू कम नहीं। सूर्या से पहले हम रानी को उठा ले। भाई ओकरा के उठाई तो ओकर जिंदगी उजड़ जाए। जिंदगी उजड़ जाई, एक दोसर में दुश्मनी तो ना होई। चल देखा तनी रानी के। बोला तो सही। मालिक, उ सूर्या शिव कुमार पत्रकार के बेटा रहल बा, जेकरा के रउआ पहले ही मार देले रहली। तब तो और मजा आई। ऐसन ह तराका कहाँ बा? आ रहल बा रका, रउआ लोगन से पहले खबर देले बानी। जब चलेला राका तो कापेला पूरा इलाका। बोला भाई, काहे ला याद कैला? मौका आ गेल ह, का करके ह सोच लो। ठीक है, सोच ले ली। चला तनी। पकड़ो एकरा के। दीदी दीदी सूर्या कहाँ है? का भाई? उ गुंडा लोग हमरा के पीछे आ रहल बा, हमरा के बहुत डर लगत बानी दीदी। ठीक है भाई, हम आवत नहीं। सका भाई, भाई का फोन आवत रहा। हम जाता नहीं, तू दोनों के जहां से भी हो ढूंढ के ले आवा। हम जाता नहीं। का ना मिलल? ऊ देखा।
छोड़ दो हमार बहन के। चलो